श्रीरामं श्रीरामं भूजो भूजो नमाम्यहं सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोस्तुते श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः सजीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धदेवशिष्टाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमः आजन्यागिरवाय स्वाहा ఒకసారి తీసుకొని 3 సార్లు తాగు ఆజన్యాగిరవాయ स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः रङ्गनाथाय नमः वासुदेवाय नमः वृजनाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षराय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः धनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्ण परब्रह्मणे नमो नमः उत्तिष्ठन्तु भूराजाः एतेभुं भार्गाः एतेषाम् अविरोधेन ब्रह्मकर्मणमारभे ओं भूः ओं भुवः ओं दुवः ओं महः ओं जनः ओं तपः ओं दच्चमुन्दत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमापूर्ज्योतिरसंवृतं ब्रह्मभूद्भवश्वरो मम यजमानस्य पात्ता दृदक्षेद्वारा परमेश्वरोद्दिश्य परमेश्वरप्रतिभाभ्यां गुहेश्वरने मुहूर्ते महाविश्राग्नेय प्रवर्तमानस्य आर्यब्रह्मणः द्वितीयपरार्धे स्वेतराहकल्पे वैवस्वन्मन्दिरे कलियुगे प्रथमपाले जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य ईशान्यप्रदेशे कृष्णा गोदावर्यो मध्यदेशे दुर्गामल्लेश्वरस्वामिसन्निधौ अस्मिन् वर्तमानव्यवहारिकान्द्रमानेन शालिग्रामसंवत्सरे दक्षिणायने वर्षऋतौ भाद्रपदमासे कृष्णपक्षे षष्ठ्यां भौमासक्तायां शुभनक्षत्र शुभयोग शुभकरणय मङ्गल विशेषणविशिष्टायां शुभतिथौ परमेश्वरोद्दिश्य परमेश्वरप्रसिद्धो कोडिगोर्गोत्रोद्भवस्य चिन्नप्पनामधेयस्य गीतानामधेयस्याः ज्योतिभार्गवीनामधेयस्य कौशिकनामधेयस्य सुब्बारायुडुनामधेयस्य रामकृष्णनामधेयस्य सहकुटुम्बानाम् आदुष्याहुतीर्थो श्रीमूलगोत्रोद्भवस्य तुलसीनागराजनामधेयस्य विद्वतीनामधेयस्याः सहकुटुम्बानाम् आदुष्याहुतीर्थं महाकाली महादुश्री दुर्गां बाप्रतिदा प्रधातीर्थे कदुर्गां बाप्रतिदा प्रीत्यर्थं लक्षङ्कुमार्चन पूजान्तकरिष्ये आदौ निर्विघ्नेन प्रसमाप्त्यर्थं महागणाधिपतिपूजान्तकरिष्ये तरङ्गकरदाराधनं करिष्ये कलशङ्गपुष्पाक्षरभ्यस्य कलशस्य विश्वखण्डेर्धमाश्रिताः नूलेर्तस्य ब्रह्म मध्यमाद्गणाश्रिताः कुक्षुराग्राधर्वेतुद्दीपावसुन्दरः ऋग्वेदोधः धर्वेदस्वाम यदोहधर्मः अङ्गैश्चकृतां ब्रह्माश्रिताः नाकलशेषधावते पवित्रे भुक्स्तेरग्नेर्वर्तते आपुवाश्वा भूतान्यापः प्रणापो नमापो अमृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापः सुन्दरस्यापो अच्छमापः सर्वादेवता आपो भूर्भवस्वरापो गङ्गे जमुनेदेव गोदावरी नर्मदे सुन्दगावरे रेस्पन्दङ्गुरु आयान्तकलशेलकेन पूजाद्रव्याणि प्रोक्ष्य देवन्तं प्रोक्ष्य सुन्दरवरसेवित चक्रराजरदारूढ सर्वायुधपरिष्कृत गिरिचक्रदारूढ दण्डनादा पुरस्कृत बंडसंयोगुक्ता शक्ति विक्रमानिष्ठा बंडपुत्रोक्ता बाला विक्रमान्विता विश्वकर प्राणहरण वाराही वीर्यवंदिता महागणेश निर्भिन्ना विघ्नांतर पार्षदा करांगुल रघोत्पन्न नारायण दिशाकृति कामेश्वरार्दनक्त सबंडा सुरसोन्यग हरनेत्र संदग्ध काम संजीवनौषधि कंठादकड़पर्यंत मध्योट स्वरूपिणी मूलमंत्रात्मिका मूलगुरुत्रैकलेब्र कुलांगना कुलंतस्थ कौलिने कुलयोगिनी मूलाधारैकनलया ब्रह्मग्रंथुभेदिनी आज्ञाचक्रांतराळ सारद्रग्रंथुभेदिनी जटिलदाशमर्चे षट्चक्रवर्संस्था भवानी भवनागम्या भवारण्यूडारिका भक्तिप्रिया भक्तम्या भक्तवश्या भयापः शांकरी श्रीकरी साध्वी सरस्वती निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला नित्यमुक्ता निर्विकारा निष्पंचा निराश्रया निष्कारणा निष्कलंका निरुपाधि निरेश्वर निश्चंदा निरहंकारा निर्मोह मोहनासने निष्क्रोधाक्रोशमने निर्लोभा लोभनासने निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा वेदनासने निष्ठुला नीलचुकुरा निरपाया निरचया दुष्टदुरा दुराचार समने दोषवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वेन्द्रात्मया सर्वरूपा मनोन्मने
महारूपा महापूज्या महापातकनाशने महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महाजना महेश्वर महाकल्पा महातांडव साक्षिणे चतुष्षष्टिपुजाराज्याजकलामये मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडलमध्य चराचर जगन्नाथ जगराजनिकेतना पंचप्रदासना सेना पंचब्रह्मस्वरूपिणे ज्ञानाध्यात्रिय रूपा धर्माधर्मविवर्जिता सुप्ता प्राज्ञात्म्या तुर्या सर्वावस्था विवर्जिता संहारणे रुद्रोपा तिरोधानकरेश्वरी भानुमंडल मध्यस्था भैरवे भगमालिने उन्मेषोत्पन्न पुनमुनावड़े अहम ब्रह्मकेटजन्य वर्णाश्रमदायने सरसेवंत सुंदरे कर्तपदा विदुलिका पुरुषार्थ प्रदापूर्णा भुवने भुवनेश्वरी नारायणे नादरूपा नामरूपा विवर्जिता राजराजार्चिता राज्ञा राजवलोचना रमा राकेन्द्रोदना रतिरूपा रतिप्रिया काम्या कामकला रूपा कदम्ब स्वप्रिया कलावते कलालापा कांता दम्बरी प्रिया विश्वादिका वेदवैद्यं जल निवासने क्षेत्र स्वरूपा क्षेत्र श्री क्षेत्र क्षेत्रज्ञ पालने विजयामलावन जावंदार जनवत्सला भक्तिमत्कल्पलतिका पशुवाजु मेधो निष्ठा मधुप्रीता बंधन्या समनुता मूलाधारा मुजारूढ़ा पंचवक्र संस्था मुग्धोदना सत्यजिता सागिण्यंबा स्वरूपिणे मज्जा संसाहम सबते मुख्य समनुता सहस्रदल पद्म सर्वोर्णो शोभिता सर्वोदन पीड़िताया किण्यंबा स्वरूपिणे पुण्यतीर्थे पुण्यालभ्या पुण्याश्रवणकीर्तना विमर्शरूपिणे विद्यावेदा जात्प्रसो अग्रगण्या चंचरूपा कलिकल्मषनाशिने तांबूलपूर्तमुखे दाढिमे कुसुमप्रभा नित्यतृप्ता भक्तनिधिनेन्द्रे निखिलेश्वरे पराशक्ते परानिष्ठा प्रज्ञानगणरूपिणे महाकैलासनिलामनामूर्धोरता आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता कटाशंकरीभूता कमलाकोटसेविता प्रयास्तारो प्रख्यात त्रिकोणांतरदीपिका धरांदोलदीर्घाक्षतरः स्वजलमुखे देवेशे दंडने तिष्ठतरः आकाशरूपिणे कलात्मया कलानाथा काव्यालापविनोदिने आदिशक्तिर्मय आत्मा परमा भावनाकृते क्लिंकारे केवला गुह कौल्यबुद्धायने चक्षरेदिबिंदाढ्या सिंदूरतलकायिता अष्टमूर्तल जय त्रिलोकायत्र विधायने अनदा उदावृता ब्रह्मात्माय स्वरूपिणे भाषारूपा बृहस्सेना भावा भाववर्जिता राजराजेश्वरी राजदायिने राज्यवल्लभा राजलक्ष्मी कोशनाथा चतुरंगबलेश्वरी दीक्षिता दैत्यशमने सर्वलोकवशंकरे देशकाला परिच्छन्ना सर्वगा सर्वमोहिने सर्वोपाधिर्मुक्ता सदाशिवपदव्रता कुलत्तीर्णा भगा राज्या माया मधुमतिमहे स्वतंत्रांतरे दक्षिणामूर्तिरूपिणे चित्कलानंदकलिका प्रेमरूपा प्रियंकरे विद्याष्टानामुक्तदा मुक्तिरूपिणे भवदावसावृष्टि पापारण्यतवानला भाग्याचंद्रिका भक्तितगे गणागना महेश्वरी महाकाली महाग्रह महासना शराशरात्मया सर्वलोकेषु सुधारणे स्वर्गा वर्गदा सुधा जपापुष्ण विभाकृते दरा राज्या दरादर्शा पाटले कुसुमप्रिया अजाश्रमुक्ता मुक्ता पुरुषादने त्रयी त्रिवर्गनलया दशा धर्मालने संसार भंग निर्मुक्ता समुद्धरण पंडित धर्माधारा धनाध्यक्षधन धान्यवर्धने विश्वग्रासा भाव वैष्णव विष्णुपणे वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कम्या नादरूपिणे तत्वासना तत्वमे तत्वमर्थस्वरूपिणे सव्यापसव्य मार्ग सा सर्वापद्विनिवारिणे चैतन्यार्ग समाराज्य चैतन्य स्वप्रिया दक्षिणाष्णाराज्यदस्मै मुखामुजा मुदव्य जगदा प्रणुभारजगदयजमानायुष्यो दधाते साम्राज्यं भज्यं स्वराज्यं वैराज्यं रमेशं राज्यं महाराज्यं आदिवचन सम्राज्यं राज्याभिश्रेर्याजनो गृहे लक्ष्मी राष्ट्रश्रेयामुखेतया मासकं सृजामसे संतत श्रीरस्तु समस्तसन्मङ्गलानि भवतु नित्य श्रीरस्तु सर्वमङ्गलानि भवतु आनन्दमङ्गलकर्पूरदिमङ्गलनीराजनं दर्शयामि नीराजनान्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि नमः पार्वतीपते हर हर महादेव ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् కాస్త కుంకుమ తీసుకొని ఆ శ్రీచక్రం మీద వేసుకోండి
लक्ष्मी बीजाधिष्ठात्रे
महालक्ष्मी देवी मधुपुष्पे महाहुमोष्यामि नमस्कार। कला शास्त्रादि रूपेण परिणाम प्रदायिनी विश्वस्य उपरितौ शक्ये नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महारानी की। प्रणमात् पार्वती पतये हर अजगाम गजानन शुभस्वर जयस्वरंकाराम भक्तान कुंतन दृष्टा करुणा क्षेमाश्रमंतः तस्मिन्मत्मंतः बहुधेन केवलं चेतसा जयं निमित्तं प्रार्थना तो वेगात्मना परप्रार्थना तदर्शनात् शारीरदानं तस्मिन्नस्मिन् देवी विधा अवध शून्यमात्र मास्कं विनिवार नरतं तंतः ग्लासमुद्रविदिं चेत् महामन्त्रेन्द्राशकरवं विस्वाहा एवं दक्षिणेन मेणं महिषे स्वरूपेण प्रासयामास तां सुतप्रायपक्षविस्ताभा लांगवन्दं प्रसादेकरणं च विश्वासकोलेनानि पादुस्वाहा निपात्य सारे पदस्वासि महादेव विवाह सोतुकोपन नामिना कुसुमिनाशुकाभ्यां पर्वतार्चन वेगरण विष्णु गीत शिक्षित धनुरेण अवश्य तत्वा तत्सुंदर विनाश खंडन श्वासांगास्ता सुविद्युत्साय चिक्रत्मात्मा विश्वासा चित्रकुंडद्वा साक्षित सेवन्मात् त्याज माहिषं रूपं वत्सदा संगराशता विष्करणुस्वा देवादित्य खड्गन्वा करणेन महासंघं पंचकशिरस काले विद्वतो महासभूय परमदासां क्षोभयामस्त्र कुर्वतु अपवर्तनं ध्यानं दसाः दुर्जनं दाक्षाणां संतान तेन्द्र विवाचन दुर्जन सुखाकल संसारेण द्वा राज्यकार्य क्षणमो समव्याप्यां हम याति हरेत दर्शन जगत दसाः यं पादं धर्मात् पादेन कमे भेज श्रीलंका गुजरात धार्मिक क्षेत्र देव दसाः दर्शनत्मं मध्या महासारे सचिन दसाः तो आहार मंत्र प्रहार सुंदर दसाः पुष्पस्ता दानि धन्य महाशिले विजयकर गंधर्व सर्व दसाः अष्टादशरत्नात्मिकायै महालक्ष्मी देवी मधुपुष्पे महाहुमोष्यामि नमस्कार। सर्वमंगल मांगल्ये शरण्ये त्रयंबके देवी नारायणी नमोस्तुते। जय बोलो माता महारानी की। प्रणमात् पार्वती पतये
भगवान सर्वात्मकः सर्वं महागणाधिदेवता प्रीता प्रसन्नावरदा भवतु वेदत्वं परमेश्वरार्पणमस्तु नमस्कारं చేస్తూ చెప్పండి ఆయుర్దేహి యశోదేహి శ్రియం సౌఖ్యం చ దేహి మే పుత్రాన్ పౌత్రాన్ ప్రపౌత్రాన్ దేహి మే గణనాయక మమ సర్వ అపరాధాన్ క్షమ నమస్కారం చేసుకోండి द्रवरमादेवी त्रिमूलाजितांगुराय सर्वगुण हरत्मेवापं योर्वादस्वप्नाल्नि गणपति प्रसाद फलसिद्धिरस्तु विज्ञान यज्ञेन देवास्तान् धर्माणि प्रथमान्यादन् ते हनाकं हेमानसन्दे प्रभुते गाध्यासं देवाः श्रीमन्महागणाधिपति नमः क्षेमार्थं पुनः आगमनाय च हयं स्थापयामि पूजयामि अनसूया सहित अत्र महात्मावा हयं स्थापयामि पूजयामि सुशीला सहित भरद्वाज महात्मावा हयं स्थापयामि पूजयामि అనేటువంటిది అంటే సప్తశుని కూడా మన ఆవాహించుకున్నారు పూజ చేసుకోవడం కూడా జరిగింది ఎవరి అంటే ఈ పార్వతీయ ప్రవేశ కళ్యాణోత్సవం మొత్తానికి కూడా ముందుగా స్వామివారికి అమ్మవారికి కళ్యాణం జరగాలి అనేటువంటి ఉద్దేశంతో మొట్టమొదట హేమంత్ మహారాజు గారి వద్దకు వెళ్ళి ఇలా అడగాలి అని చెప్తానండి ఇలా మొట్టమొదటి కళ్యాణానికి బీజం వేసినటువంటి వాళ్ళు సప్తఋషులు అలాగే పార్వతీ ప్రవేశం యొక్క కళ్యాణం జరుగుతున్న సమయం అంతా కూడా పెళ్లి పెద్దలుగా నిలబడి అటువంటి ఆ కళ్యాణంలో ఎటువంటి లోటుబాట్లు లేకుండా చూసుకున్నటువంటి వాళ్ళు సప్తఋషులు కాబట్టి వారిని ఆవాహన చేసుకుని స్వామి ఆ రోజున పార్వతీ ప్రవేశం యొక్క కళ్యాణం జరుగుతున్నటువంటి సమయంలో ఎలా అయితే మీరు పెళ్లి పెద్దలుగా నిలబడి కళ్యాణాన్ని జయప్రదం చేశారు అలాగే ఇప్పుడు మేము చేసుకున్నటువంటి యొక్క కళ్యాణోత్సవంలో కూడా మీరే పెళ్లి పెద్దలుగా నిలబడి ఈ కళ్యాణోత్సవంలో ఎటువంటి లోటుబాట్లు లేకుండా చూసుకోవాల్సిందిగా మనం చేస్తున్నాము అని చెప్పి వారికి పూజ చేసుకోవడం అనేటువంటిది జరుగుతుంది తర్వాత ఇప్పుడు మనం కళ్యాణం అనేటువంటి ఘట్టంలో మనం ప్రారంభించబోతున్నాం కాబట్టి అంటే మనం ఏ పని చేసినా కూడా ముందుగా కళ్యాణ మహోత్సవాఖ్యం కరిష్యే తెలంగాణోమితి శాఖనాథం గ్రాంబాజయన్నో ఓం హవంబరి హవంబరి వాదంబరిక్షకం దుస్తం మందురిత తంత్రిజభ్యో దిశామ్యం ఆరాతే అగిరద్వారాత్ రజరత్తే నివాదే త్వాభిమర్జిత స్వస్తితే సుమనస్తితే స్వస్తినే సుమనస్తితే నమః కృత్సతే రుద్రాయ నమో రుద్రాయ కృత్సతే గోష్ఠమ నమస్తే సమావాహింది సిగిసిని బ్రహ్మస్తే సమావాహింది ఉద్గాదేవ జగనేశామగాయ బ్రహ్మ పత్రయ పదమే దివింది స్వస్తిన శకునే స్వప్రదన సున్నా భవ ఇది వివాహాగారమేత్య ఆదో వరః పాదో వృక్షాల్య ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा ओम गोविंदाय नमः विष्णुवे नमः पूजनाय नमः दुर्गाय नमः भावनाय नमः
श्रीधराय नमः विजयेन्द्राय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः गंगाधराय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः गोविन्दाय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः पूर्वोक्तेन वेदविष्ठायां सुभद्रो श्रीपरमेश्वरदित्या परमेश्वरप्रीत्यर्थं गंगा दुर्गा समेतमल्ले पुरस्तां देवता दिव्यलीला जानकी कल्याण महोत्सवाख्ये कर्मणि रंग रक्षणार्थं पुत्राय दुस्सागरवरेण्यं गोमहादेवेभ्यः शुभं भवतु सद्योजातवामदेवा गोरखपुरीयावण्यार्धी प्रभवपरगोत्राद्भवत्या विश्वेश्वरधर्मणः दुस्सागरवरेण्यं गोमहादेवेभ्यः शुभं भवतु सद्योजातवामदेवा गोरखपुरीयावण्यार्धी प्रभवपरगोत्राद्भवाय अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकाय आदिमध्यान्तरहिताय तत्त्वस्वरूपाय चतुर्दशभुवनाधीश्वराय इंद्रकीलाद्रिनिवासाय साक्षात् मल्लेश्वरस्वामिनेवराय ओं विदुस्सागरवरेण्यं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काशिवावत्सारनेद्रोत्रयार्जय परजिव काशिमधुगोत्रोद्भवत्य त्रिकोटवर्मणो नत्रि विदुस्सागरवरेण्यं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काशिवावत्सारनेद्रोत्रयार्जय प्रवरामित प्रजो काशिमधुगोत्रोद्भवत्य गन्धमादनवर्मणः पुत्री विदुस्सागरवरेण्यं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काश्यपावत्सारनेद्रवत्रयार्जय प्रवरामित काशिमधुगोत्रोद्भवत्य हिमवन्तमहाराजवर्मणः पुत्री विदुस्सागरवरेण्यं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु काश्यपावत्सारनेद्रवत्रयार्जय प्रवरामित काशिमधुगोत्रोद्भवत्य गोत्रोद्भवा अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिकां आदिमध्यान्तरहितस्वरूपिणीं तत्त्वस्वरूपिणीं चतुर्दशभुवनाधीश्वरीं इन्द्रकीलाद्रिनिवासिनीं साक्षात् गंगा दुर्गां कन्याम् ओम पूर्वोक्तेन ब्रह्म लोकविद्या अन्ये मातु भूया कन्ये मे देवपादयोः अन्ये मे सर्वतो भूया सिद्धानां मोक्षमाप्नुयात् विश्वं भरतः भूतासाक्षिण्य सर्वदेवताः मां कन्यां प्रदास्यां विष्णूनां धारणाय वै कन्यां सालङ्कृतां साध्यन्वीरायुधीमते वेदोऽहं प्रेच्छां धर्मकामार्थसिद्धिये ओम सानो देवी ओम जातवेद जलतनुवा मुतोम राधि यतोमतः वेदः ननः प्रजपति दुर्गा नित्रा नावे विदुन्धन दुर्गा सिद्धि कामग्निर्ना नमदान्तनदीन वैरोजने कर्मफले दुष्टा दुर्गा देवी गुंद्र नमः गुरुदेव दुर्गा नमः अग्ने कुंभारयानभ्यो अस्मान् सत्यमूर्ति दुर्गा नित्रा पूर्ति क्षेव हलावृति भवात् वकायत्रिया हिमयोः विश्वारिणो दुर्गा जातवे दत्तं नावादिरिदादिपरिजि अज्ञातब्रह्मणदाज्ञानो ताङ्गो अग्निर्दातनोरा उतनादिगन्धामानमग्रमज्ञकं
ब्रह्मणं ब्रह्मार्थस्थातु तनापुरदुदु सर्वाणिक्षामद्यवादिनृतात् काद्यायनाय विघ्नहं निर्माणधीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् माङ्गल्यगौरीदेवतायै नमो नमः समृद्धिर्तात्ने गन्धं समर्पयामि हम आकाशतात्ने पुष्पं समर्पयामि ओम पंचमे पंचभूते जीवनं भवजारणि चातिजा दैतर जन्मराजभूमि धराधर दाधन धर्मणे धर्मवर्धिनि लोकादेतु गुणादेत सर्वादे धर्मात्मका बन्धोपगत नप्रक्षबालाले गुणोग्नि सुमंगले दुग्गरे सुवेजा अभ्यासवादिनि सुवादिन्यत् नप्रे दुजोपना सुतमानता बिंदु दर्पण संतुष्ट प्रवजा त्रिपुरांबिका यजमुद्रत ओम वंदे वंदे जगत्कारणं वंदे वन्नग भोजनं मृगधरं वंदे विष्णुनां पदिं वंदे सूर्यजितांग वन्यनयनं वंदे जगत्काम देवताये नमो नमः ध्यायामि ज्ञानदर्पयामि आवाहयामि नवरत्नगतेन धातुदर्पयामि अनुग्रहाद्रुद्राय जाविधेनोद्गा पूर्णानः अभिचन्द्राय भक्तवेन हरिण्याभ्यस्ता नन्दनो देवतमा गंगा उद्धारवले कृष्णं देवताये नमः उत्तरेमार्धं मुकुन्दर्पयामि कृष्णवेदं परमं पवित्रं प्रजापतेन सर्वप्रस्तादु आयत्म ग्रेम प्रथमं दुर्घटयज्ञं वेदं परमं तेजः गंगा उद्धारवले कृष्णं देवताये नमः उमेदार्धं मुकुन्दर्पयामि गन्धद्वारान्तरा दर्यानिकृताङ्गरीजनीं ईश्वरेन्द्रो भूतानान्ता निहपप्रियतिं गंगा उद्धारवले कृष्णं देवताये नमः दिव्य श्रीगन्धं प्रयामि आयने प्राणे रूपारोहं पुण्ये राजकुंडली राज रुद्रजी उग्राय में रंगराज मुकुंद प्रियामि अक्षय पूजा पुष्पै पूजयामि ओम भवाय देवाय नमः ओम सर्वाय देवाय नमः ओम ईशानाय देवाय नमः ओम बृहदे देवाय नमः ओम रुद्राय देवाय नमः ओम रुद्राय देवाय नमः ओम भीमाय देवाय नमः ओम महादेव देवाय नमः ओम भगवत देवसुते नमः ओम सर्वस देवसुते नमः ओम ईशान देवसुते नमः ओम बृहदे देवसुते नमः ओम रुद्रस देवसुते नमः ओम उग्रस देवसुते नमः ओम भीमस देवसुते नमः महादेव देवसुते नमः नाना विध परवड़पत्र पुष्पाक्ष पूजां समर्पयामि प्रभुं जातं प्रपद्यां नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बालविकरणाय नमः घोरघोरत्रेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशान सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्म